A1 म्यूजिक प्रेजेंट। म्यूजिक बाय मोहन यादव। अंजलि डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मदारपुर। तहरा प्यार के वैलिडिटी 3 दिन के रहे। तहरा प्यार के वैलिडिटी 3 दिन के रहे। हम न जननी तोरी मोहब्बत फिल्म सीन के रहे। तहरा प्यार के वैलिडिटी 3 दिन के रहे। तहरा प्यार के एक्सपायरी 3 दिन के रहे। तहरा प्यार एक्सपायरी 3 के रहे। तोहरा प्यार के एक्सपायरी 3 दिन ले ये हवे का मोहब्बत पल में होला पल में टूटे। जी दिया अपने लोग मना के दूसरा से जाला रूठे। हम जनती या समझती तले भइल बेवफाई। आज चलल हमारा पता लोग होला हर जाई। तुरल दिलवा हमारी भूत पत्थर दिल के रहे। तहरा प्यार के वैलिडिटी 3 दिन के रहे। तहरा प्यार के एक्सपायरी 3 दिन के रहे। तोहरा प्यार के वैलिडिटी 3 के रहे। तोहरा प्यार के एक्सपायरी 3 दिन के। शुरू भइल अभी रहे हमारा प्यार के कहानी। भइल गलती की रहे हमारा दिल के नदानी। रहे सही खुश जिंदगी काहे दिल में के हुआइल। लागे कुछ नहीं खेदे हमें जैसे दिया का के हखाइल। फटल दिलवा चौहान देख अर्जुन सीते रहे। तहरा प्यार के एक्सपायरी 3 दिन के रहे। तहरा प्यार के वैलिडिटी 3 दिन के रहे। अंजलि डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मदारपुर।